प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें त्रिनिदाद ते टोबैगो च भारती मूल दे नागरिकें आस्तै ओसीआई कार्ड दी कीती घोशणा। उ'नें यूपीआई अदायगी प्रणाली अपनाने आस्तै कैरेबियाई देशें गी दित्ती बधाई। जम्मू कश्मीर च अमरनाथ यात्रा रमानदारी कन्नै जारी। 5600 शा मते श्रद्धालुएं पवित्र हिमलिंग दे कीते दर्शन। केंद्री मंत्री शिवराज सिंह चौहान होरें श्रीनगर च स्कॉस्ट कश्मीर दे छेमें दीक्षांत समारोह गी कीता संबोधित। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज बालटाल दा दौरा लाइयै नमें बनाए गेदे यात्री निवास दा कीता उद्घाटन। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज घोशणा कीती ऐ जे त्रिनिदाद ते टोबैगो च रवा'रदे भारती मूल दे छेमीं पीढ़ी दे नागरिक हून भारत दे प्रवासी नागरिक कार्ड हासल करने दे योग्य बनी जाङन, जेह्दे कन्नै उ'नेंगी बगैर कुसै पाबंदी दे भारत च रौह्ने ते कम्म करने दी अजादी थ्होई जाग। अज्ज बडलै उत्थै भारती समुदाय दे लोकें गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें उ'नेंगी आखेआ जे ओह् भारत कन्नै अपने रिश्ते होर निग्गर बनान ते अपनी जद्दी जिमीं दे दर्शन करने लेई जरूर औन। यूपीआई गी अपनाने लेई कैरिबियन खेतरें दे पैह्ले देश बनी जाने लेई उ'नें त्रिनिदाद ते टोबैगो गी मुबारकबाद दित्ती। तोआईं उत्थूं दे प्रधानमंत्री होरें घोशणा कीती ऐ जे प्रधानमंत्री मोदी होरें गी तौले गै कैरिबियन मुल्खें दा सारें शा बड्डा सम्मान the order of Trinidad ते टोबैगो कन्नै नवाजेआ जाग। In Trinidad and Tobago. You are not just connected by blood or surname. You are connected by belonging. India looks out you. India welcomes you. And India embraces you. कल्लै थमां शुरू होई दी सालाना श्री अमरनाथ यात्रा बड़ी रमानदारी कन्नै दक्खनी कश्मीर दे अनंतनाग जिले दे पहलगाम ते गांदरबल जिले दे बालटाल थमां जारी ऐ। इ'नें दौनें रस्तें उप्पर हर चाल्ली दे प्रबंधें, सुविधाएं ते सुरक्षा आह्ले वातावरण गी दिक्खियै श्रद्धालु बड़े प्रसन्न ते संतुष्ट लब्भे। कश्मीर खित्ते च हिमालय दी 12,756 फुट दी उचाई उप्पर वाक़ पवित्र गुफा च बर्फू दे शिवलिंग दे दर्शन होंदे न। अज्ज बडलै पहलगाम च चंदनवाड़ी आह्ले रस्तेआं 3000 श्रद्धालुएं गी अगड़ी यात्रा आस्तै भेजेआ गेआ। इ'यां गै बालटाल आह्ले आधार शिविर थमां 7700 श्रद्धालुएं यात्रा कीती। अधिकारियें मूजब दपैह्‌री तोड़ी 5600 श्रद्धालु पवित्र गुफा दे दर्शन करी चुके दे हे। तोआईं अज्ज बडलै भगवती नगर आधार शिविर थमां 291 गड्डियें च मर्द, महिलाएं, बच्चें ते साधुएं सनें 6000 थमां बद्ध श्रद्धालुएं गी विदा कीता गेआ। संञा तोड़ी एह् यात्रु अपने-अपने आधार शिविर च पुज्जी जाङन। अमरनाथ यात्रियें दा दूआ जत्था अज्ज पहलगाम दे नूनवान आधार शिविर थमां पवित्र गुफा लेई रवाना होआ। बड़े मते उत्साह कन्नै श्रद्धालु सख्त सुरक्षा इंतजामें हेठ यात्रा करा'रदे न। इंतजामिया आसेआ बक्ख-बक्ख एजेंसियें कन्नै रलियै यात्रा गी रमानदारी कन्नै चलाने आस्तै सब्भै जरूरी इंतजाम कीते गेदे न। श्रद्धालुएं यात्रियें लेई कीते गेदे इंतजामें उप्पर संदोख जताया। श्री अमरनाथ यात्रा लेई गेदा पैह्ला जत्था दर्शन करी लैने परैंत रामबन जिले दे बनिहाल च लंबड़ ग्राउंड च लंगर थाह्‌र पुज्जी गेआ ऐ। पवित्र गुफा च बर्फू दे बने दे शिवलिंग दे दर्शन परैंत परतोने उप्पर बनिहाल दे प्रशासन ते पुलस ने उंदा स्वागत कीता, जित्थै जम्मू परतोने कोला पैह्ले उ'नेंगी लंगर दी सेवा उपलब्ध कराई गेई। पूरे रस्ते च सरकार ते प्रशासन आसेआ श्रद्धालुएं गी यातायात, लंगर, रौह्ने-बौह्ने ते खामी रैह्त सुरक्षा उपलब्ध कराने लेई उ'नें अपना आभार प्रगट कीता। पहली बार मैं बोल रहा हूँ कि मजा आ गया यात्रा करने का। हम हर साल जाते हैं, लेकिन जो सिक्योरिटी की तरफ से हमारे एलजी साहब ने जो हमारे व्यवस्था की है, बहुत ही अच्छी है। मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ, थैंक्स करना चाहता हूँ। ये तो हर कोई पूछता है कि आपके दर्शन कैसे हुए, बाबा से कैसे मुलाकात हुई, तो वो एक्सपीरियंस हम और लोगों के साथ शेयर करेंगे। हमारे स्टेट में भी जाएंगे तो एक्सपीरियंस बाबा के दर्शन का सब लोगों के साथ शेयर करेंगे। और हर एक को कहना चाहूँगा कि आप ज़रूर आइए, बाबा के दर्शन लीजिए। पहलगाम के अटैक हुआ था, तभी कह रहे थे कि इधर के ऐसा हो जाए, वैसा हो जाएगा, यात्रा रुक जाएगी, पर ऐसा कोई नहीं है। फोर्स की जो अपनी इंडियन आर्मी है, इनका बहुत सपोर्ट है इधर हमें, और इधर कश्मीरी लोकल का भी बहुत सपोर्ट है। और इधर मैं तो कहता हूँ कि सभी को यात्रा करनी चाहिए करके। पवित्र श्री अमरनाथ गुफा दी यात्रा आस्तै श्री अमरनाथ अस्थापन यात्रा बोर्ड आसेआ जारी RFID पंछान पत्र यात्रियें आस्तै बड़ा मता म्हत्तव आह्ला शनाख्ती कार्ड बनी गेआ ऐ। सभनें यात्रियें आस्तै लाजमी ऐ कार्ड सुरक्षा बलें आसेआ हर इक यात्री दी शनाख्त करने च सहायता करा'रदा ऐ। जि'यां गै श्रद्धालु जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार लखनपुर पुजदे न, उंदी इस कार्ड कन्नै शनाख्त कीती जा करदी ऐ। औने आह्ले श्रद्धालु बड़े जोश कन्नै भरोचे दे न, जिंदे चा केइयें लखनपुर कठुआ च स्वागत केंद्र च कीते गेदे सभनें प्रबंधें उप्पर बड़ा संदोख प्रगट कीता। ये एक गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से या बाबा अमरनाथ की तरफ से एक कार्ड दिया जाता है और ये बहुत मैंडेटरी, मतलब ये कहना चाहूँ, जितने भी यात्री आते हैं, ये सबको लेना चाहिए। तो इसके बिना मतलब यात्रा नहीं करना चाहिए। इसमें पूरा आपको डाटा होता है इसके अंदर, तो भगवान ना करे कोई ऐसी वैसी कोई इमरजेंसी पड़ जाए तो उसमें काम आता है। अच्छा माहौल है, बहुत बढ़िया माहौल है, जो होना चाहिए उसके अकॉर्डिंग है। शासन प्रशासन सही तरीके से क्रियान्वयन कर रहा है। गांव में बहुत हल्ला मचा रहे थे, साले, वहाँ वो हो गया, वो हो गया, मरेगा क्या जाके कहीं, कहाँ जा रहा है? यहाँ कुछ नहीं दिख रहा है ऐसा। बहुत बहुत ज्यादा सुविधा है यहाँ पर, उत्साह है, इसलिए हमें बहुत ज्यादा, कोई टेंशन नहीं है दिमाग में। अब तो भोले बाबा के चरणन में जाना है बस। केंद्री कृषि, करसान कल्याण ते ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान होरें उपराज्यपाल मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदे कन्नै अज्ज श्रीनगर च शेरे कश्मीर कृषि यूनिवर्सिटी कश्मीर दे छेमें दीक्षांत समारोह च शिरकत कीती। इस मौके केंद्री मंत्री होर मुक्ख परौह्ने हे। उ'नें किट्ठा गी संबोधित करदे होई ग्रेजुएट होने आह्ले विद्यार्थियें गी नमीं यात्रा शुरू करने लेई शुभकामनां दित्तियां न। उ'नें आम जनता गी जम्मू कश्मीर दी यात्रा करने लेई औने दी अपील कीती। उ'नें आखेआ जे हाल च होए दे पहलगाम दे हादसे दे बावजूद इत्थूं दे लोक दिल खोलियै अपने परौह्ने दा स्वागत करने लेई इंतजार करा'रदे न। उ'नें लोकें गी निडर होइयै इत्थै औने लेई आखेआ। मैं आज कहता हूं कि भारत केवल भारत के लिए पैदा नहीं करे, भारत केवल भारत के लिए नहीं है। ये वो धरती है जिसने कहा है कि सारी दुनिया ही हमारे लिए परिवार है। वसुधैव कुटुंबकम, सारी दुनिया ही परिवार है। आत्मवत् सर्वभूतेषु, सबको अपने उपराज्यपाल होरें अपने भाषण च जम्मू कश्मीर च पिछले किश ब'रें च कृषि ते सरबंधत खेतरें च होए दे बदलाव आह्ले केईं सुधारें उप्पर गल्ल कीती। उ'नें खित्ते दी बेटियें आसेआ कृषि विज्ञान ते टैक्नोलाजी दे खेतर च केईं बंधनें गी त्रोड़ने दी मिसाल पेश करने उप्पर रौं बुज्झेआ। A magic force for guarding us and helping us to live. और हरमन हेसे के इस स्टेटमेंट से मैं कह सकता हूं कि convocation is not the end, it is the beginning. Now the door to a new life is opening for the students. विद्यार्थियों से मैं विशेष रूप से कहना चाहूंगा, क्लासरूम से लेकर लैब में आपने जो सीखा है और उसे वास्तविक दुनिया में आजमाने का अवसर आपको मिलने वाला है। अब सपनों और कल्पना की दुनिया से बाहर निकलकर जीवन की वास्तविकता के यथार्थ से दो दो हाथ करने का अवसर अब आपको मिलने वाला है। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें बी इस मौके पर बोलदे होई आखेआ जे जम्मू कश्मीर च कृषि खेतर ना छड़ा अर्थव्यवस्था दी रीढ़ दी हड्डी ऐ, बल्कि खित्ते दी संस्कृति पंछान दा केंद्र बी ऐ। उ'नें जोर भरेआ जे केंद्र शासत प्रदेश दा भविक्ख युवा वैज्ञानिकें दे हत्थें च ऐ। निभाने का, लगन से काम करने का, बरदोबराई का, भलाई का, मुल्क को मजबूत बनाने का, खुशहाल बनाने का, पुरवकार बनाने का, ज़राअत को तरक्की देने का, इल्म की तलाश जारी रखने का, तहकीक की नताइज को राइज करने का, माहौल को साफ सुथरा रखने का। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज बालटाल दा दौरा लाइयै नमें बनाए गेदे यात्री निवास दा उद्घाटन कीता। इस मौके पर उ'नें आखेआ जे सरकार श्रद्धालुएं गी सुरक्षित, आरामदायक ते खरी चाल्ली आयोजित कीती गेदी यात्रा बवस्था उपलब्ध करोआने लेई वचनें बज्झी दी ऐ। उ'नें आखेआ जे ढांचागत सुविधाएं दे विकास कन्नै श्रद्धालुएं गी मता फायदा होग ते उ'नेंगी केईं भांति दी होर सुविधा बी उपलब्ध होङन। श्री मनोज चित्रम अतिथि विशेष गण का हार्दिक स्वागत करें। अब हम माननीय उपराज्यपाल मेजर जनरल अनुपिंदर बेवली, जेह्ड़े एनसीसी दे अतिरिक्त महानिदेशक बी हैन, उ'नें अज्ज उधमपुर दे एनसीसी सिखलाई केंद्र दा दौरा लाया। इस केंद्र च इसलै 3000 कैडेट सिखलाई हासल करा'रदे न। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई मेजर जनरल होरें घोशणा कीती ऐ जे जम्मू, कश्मीर ते लद्दाख थमां 12,000 एनसीसी कैडेटें गी उधमपुर दे इस केंद्र च सारा साल सिखलाई दित्ती जाग। इस सिखलाई दा मुक्ख मकसद युवाएं च अनुशासन, नेतृत्व ते राष्ट्र सेवा दी भावना गी होर पक्का करना ऐ। इस इलाके आस्तै इक बड्डी उपलब्धि दे तैह्त एनसीसी दा एयर विंग बी शुरू कीता गेआ ऐ, जेह्दे कन्नै दो नमें मते हल्के हवाई जहाज दे जरिए कैडेटें गी सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। और इस लोकेशन में, जो कि उधमपुर के एक सिक्योर लोकेशन में ये पूरी तरीके से स्थापित है। जब ये कैडेट्स यहाँ पर आते हैं जोरावर ट्रेनिंग एकेडमी में, तो 10 दिन का एक बहुत इंटेंस ट्रेनिंग शेड्यूल होता है, जिसमें सभी कुछ का एक्सपोजर दिया जाता है। ड्रिल है, वेपन ट्रेनिंग है, फायरिंग है, ऑब्स्टिकल कोर्स है और इसके साथ साथ हम प्रोफेशनल लोगों को भी बुलाते हैं। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली च डूरंड कप प्रतियोगिता 2025 लेई ट्राफियें थमां पर्दा गुआड़ेआ ते उ'नेंगी झंडी दस्सियै विदा कीता। इस मौके पर राष्ट्रपति होरें आखेआ जे खेड्ढें राहें युवाएं च अनुशासन, पक्के इरादे ते किट्ठे रलियै लक्ष्य तोड़ी पुज्जने दी भावना विकसित होंदी ऐ। उ'नें आखेआ जे खेड्ढें च बक्ख-बक्ख देशें ते इलाकें दे लोकें गी आपूं च जोड़ने दी बी ताकत होंदी ऐ। राष्ट्रपति होरें जोर भरेआ जे भारत च राष्ट्री एकता लेई खेड्ढां इक शक्तिशाली जरिया न ते फुटबाल देशै दे लक्खां लोकें दे दिलें च बसदा ऐ ते एह्दे लेई लोकें च इक बक्खरा जनून दिक्खेआ जाई सकदा ऐ। इस कार्यक्रम च नौसेना प्रमुख एडमिरल दिनेश के त्रिपाठी ते सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी होर बी मौजूद हे। डुरांड कप पूर्वी और उत्तर पूर्वी भारत में आयोजित किया जा रहा है। भारत के इन क्षेत्रों में फुटबॉल पूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज स्वामी विवेकानंद हुंदी पुण्यतिथि उप्पर उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर मोदी होरें आखेआ जे विवेकानंद हुंदे विचार ते नजरिया समाज आस्तै म्हेशां राह गी रोशन करदा रौह्ग। उ'नें आखेआ जे स्वामी होरें देशै दे इतिहास ते सांस्कृतिक विरासत गी लेइयै विश्वास ते गर्व आह्ली भावना पैदा कीती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे स्वामी विवेकानंद होरें सेवा ते हिरख प्रेम आह्ली बत्ता उप्पर चलदे रौह्ने उप्पर बल दित्ता। केंद्री कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान होरें कल आखेआ जे केंद्र सरकार आसेआ जम्मू कश्मीर सरकारी स्कीम तैह्त 5 लक्ख बेघर लोकें गी शनाख्त कीती गेई ऐ, जिनेंगी स्थायी ते पक्के मकान दित्ते जाङन। श्रीनगर च इक पत्रकार सम्मेलन गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें फैसला कीता ऐ जे जिनें बेघर लोकें कोल घर मकान नेईं हैन, उनेंगी पक्के मकान दित्ते जाङन। इस सरबंधा च इक सर्वे कीता गेआ ऐ, जेह्दे च लाभार्थियें दी शनाख्त कीती गेई ऐ ते तस्दीक होई जाने दे बाद मकान देने आह्ली प्रक्रिया शुरू होई जाग। चौहान होरें आखेआ जे तस्दीक होना बड़ा महत्वै आह्ला ऐ, तां जे कुसै कुपात्र दा नांऽ एह्दे च शामल नेईं होई जा। सूचना ते प्रसारण मंत्रालय ने 2014 च जारी कीती गेदी टैलीविजन रेटिंग एजेंसी लेई नीतिगत हिदायतें च बदलाव दी तजवीज़ रक्खी दी ऐ। एह्दे कन्नै किश बंदिशें आह्ले प्रावधानें गी हटाने दा प्रस्ताव ऐ, जेह्दे कन्नै मीडिया घरानें गी देशै च टैलीविजन गी होर आधुनिक बनाने दी खु'ल्ल थ्होग। मजूदा समें च छड़ी BARC गी गै टीवी रेटिंग जारी करने दे अधिकार हासल न। नमियें तब्दीलियें कन्नै होर एजेंसी गी शामल कीता जाई सकोग, जेह्दे कन्नै इक नरोई प्रतिस्पर्धा कायम कीती जाई सकै। मंत्रालय ने जारी कीते गेदे मसौदे उप्पर 30 दिनें दे अंदर-अंदर सभनें सरबंधी पक्खें ते आम लोकें थमां सुझाऽ ते राय मंगी ऐ। खेलो इंडिया पानी आह्ली खेढें दा उत्सव पैह्ली बारी 21 शा 23 अगस्त तोड़ी डल लेक च आयोजित कीता जाग। युवा मामलें ते खेढ मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें कल नमीं दिल्ली च इस बारै घोशणा कीती। डीयू च मई म्हीने आयोजित कीती गेदी पैह्ली खेलो इंडिया बीच खेढें दे मगरा जम्मू कश्मीर च इस चाल्ली दी पानी आह्ली खेढें दा पैह्ली बारी आयोजन कीता जा'रदा ऐ। इस दौरान कयाकिंग ते कैनोइंग, रोइंग, वाटर स्कीइंग, शिकारा दौड़ ते ड्रैगन बोट रेस जनेही स्पर्धाएं च खडारी हिस्सा लैङन। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।